ओम शांति। अॼु जी मिले तारीख़ आहे 21/4/2026। ज्ञान सागर मिठे मिठे ॿार बाप दादा चवनि था मिठे मिठे ॿार ज्ञान सागर बाबा आया आहिनि तव्हां ॿारनि जे समूह ज्ञान डांस करणु। शिव बाबा ज्ञान जी डांस करणु आया आहिनि। तव्हां होशियारु सर्विसेबल ठहो त ज्ञान जी डांस बि सुठी थींदी। प्रश्न संगम ते तव्हां ॿार पंहिंजे में कहिड़ी हॉबी विझंदा? आदत उत्तर यादि में रहण जी। ये रूहानी हॉबी आहे। हिन हॉबी सां गॾु गॾु तव्हांखे दिव्य ऐं अलौकिक कर्म बि करणा आहिनि। तव्हां आहियो ब्रह्मण। तव्हांखे सभिनि खे सची सची कथा ॿुधाइणी आहे। सर्विस जी त तव्हां ॿारनि में हॉबी हुजणी खपे। गीता धीरज सां मनवा। ओम शांति। जीअं कोई हॉस्पिटल में बीमार हूंदो आहे त पेशेंट दुख सां छुटण जी आश रखंदा आहिनि। डॉक्टर सां पुछंदा आहिनि छा हाल आहे, कॾहिं ये बीमारी छुटंदी। वो त सभु हद जी ॻाल्हियूं। ये बेहद जी ॻाल्हि आहे। बाबा अची करे ॿारनि खे राय ॾींदा आहिनि। इहे त ॿार ॼाणे चुकिया आहिनि कि बराबरि सुख दुख जो खेल आहे। ईअं त तव्हां ॿारनि खे सत्संग में वञण सां बि जास्ती फ़ाइदो हिते आहे। छो कि ॼाणंदा आहियो हिन समय असां ईश्वर जी गोद में आहियूं, ईश्वर औलाद आहियूं। हिन समय असांजी ॾाढी ऊच ते ऊच गुप्त महिमा आहे। मनुष्य मात्र बाप खे शिव ईश्वर भॻवानु चईंदा आहिनि, परंतु ॼाणंदा न आहिनि, सॾु कंदा रहंदा आहिनि। ड्रामा अनुसार ई ईअं थियो आहे। ज्ञान अज्ञान ॾींहुं राति ॻाईंदा बि ईंदा आहिनि, परंतु तमो प्रधान बुद्धि अहिड़े ठही आहिनि जो पंहिंजे खे तमो प्रधान सम्झंदा ई न आहिनि। कंहिंजी तक़दीर में बाप सां वरसो हुजे तॾहिं त बुद्धि में वेही सघे न। ॿार ॼाणंदा आहिनि कि असां बिल्कुलु ई घोर अंधियारे में हुयासीं। हाणे बाबा आहिनि त केतिरो सोचड़ो थियो आहे न। बाप जो नॉलेज सम्झाईंदा आहिनि उहो कोई बि वेद शास्त्र ग्रंथ आदि में न आहे। उहो बि बाबा सिद्ध करे ॿुधाईंदा आहिनि। तव्हां ॿारनि खे रचता ऐं रचना जी आदि मध्य अंत जी रोशनी ॾींदा आहिनि। उहा पोइ प्रायलोक थी वेंदी आहे। मुंहिंजे बग़ैर पोइ कंहिंखे ज्ञान मिली न सघे। पोइ इहो ज्ञान ई प्रायलोक थी वेंदो। त हाणे असां सां गॾु ज्ञान सूर्य आहे। पोइ ज्ञान सूर्य छुपजी वेंदो। ज्ञान चंद्रमा, ज्ञान लकी सितारा रहिजी वेंदा। सम्झ में ईंदो आहे कि कलयुग पास्ट थी वियो, पोइ 5000 वर्ष पोइ रिपीट थींदो। हाणे इहा नई ॻाल्हि आहे। इहा त शास्त्रनि में आहे न। बाबा त इहा नॉलेज हाणे सभिनि खे हिकु जहिड़ी पढ़ाईंदा आहिनि, परंतु धारणा में नंबरवार आहिनि। कोई सुठा सुठा सर्विसेबल ॿार ईंदा आहिनि त बाबा जो डांस बि अहिड़ो हलंदो आहे। डांसिंग गर्ल जे अॻियां ॾिसण वारा ॾाढा शौक़ीन हूंदा आहिनि, त उहे बि ख़ुशी सां ॾाढो सुठो डांस कंदा आहिनि। थोरा वेठा हूंदा त कॉमन रीति सां थोरो डांस कंदा। वाह वाह करण वारा हूंदा त हुननि खे बि उल्हास ईंदो। इहे त हिते बि ईअं ई आहे। मुरली सभु ॿार ॿुधंदा आहिनि, लेकिन सम्मक ॿुधण जी ॻाल्हि ई ॿी आहे। इहे बि ॾेखारींदा आहिनि कि श्री कृष्ण डांस कंदो हुयो। डांस कोई उहो न आहे, वास्तव में इहा आहे ज्ञान जी डांस। शिव बाबा ख़ुदि ॿुधाईंदा आहिनि कि मां ज्ञान जी डांस करणु ईंदो। असांखे बि बाबा डांसिंग गर्ल ठाहींदा आहिनि, डांसिंग स्टार। मां ज्ञान जो सागर आहियां जो सुठी सुठी पॉइंट्स निकिरंदी आहे। ये ज्ञान जी मुरली आहे, काठ जी मुरली न आहे। पतित पावन बाबा अची करे सहज राजयोग सेखारींदा आहिनि या लकड़ी जी मुरली वॼाईंदा आहिनि। इहे कंहिंखे ख़्याल बि न ईंदो आहे कि बाप अची करे ईअं राजयोग सेखारींदा आहिनि। हाणे तव्हां ॿार ॼाणंदा आहियो, बाक़ी कोई बि मनुष्य मात्र खे इहे बुद्धि में अची न सघे।
अचण वारनि में बि नंबरवार पद पाईंदा आहिनि। जीअं कल्प पहिरियों कयो वैसे ही पुरुषारथ कंदा रहंदा। तव्हां ॼाणंदा आहियो कल्प पहिरियों मुआफ़िक़ बाबा ईंदा आहिनि, अची करे ॿारनि खे सभु राज खोले करे ॿुधाईंदा आहिनि। चवंदा आहिनि कि मां बि बंधन में बंधल आहियां। शिव बाबा ख़ुदि बि बंधन में बंधल आहिनि ऐं असांखे बंधन सां छुड़ाईंदा आहिनि। ॾिसो, ड्रामा जे बंधन में हर हिकु इन ड्रामा जे बंधन में बंधल आहे। मतिलबु कोई बि ॿिए कंहिं जे बंधन में न बंधो, लेकिन ड्रामा जे बंधन सां शिव बाबा बि न छुड़ाए सघंदे। ईअं शिव बाबा चईंदा आहिनि, है न, जो कुझु सत्युग में थियो उहो ई पोइ थींदो। केतिरी अनेक प्रकार जी योनियूं आहिनि। सत्युग में एतिरी योनियूं हूंदियूं न, मतिलबु जानवर, हुते त थोरी वैरायटी हूंदी, पोइ वृद्धि खे पाईंदियूं। जीअं धर्म बि वधंदा वेंदा आहिनि। सत्युग में त हुया ई न, त सत्युग में हुआ उहे सत्युग में ॾिसंदासीं। सत्युग में कोई बि छीछी गंद करण वारी चीज़ हूंदी ई न। हुन देवी देवताउनि खे चईंदासीं भॻवान भगवती, है न, हुन देवी देवताउनि खे चईंदासीं भॻवान भगवती। ॿियो कोई खंड में कॾहिं बि कंहिंखे गॉड गॉडेस चई न सघंदा आहियूं, है न। वैसे उते बि न चई सघंदा आहियूं, पर बाबा कई बार माण्हू चई छॾंदा आहिनि। उहे देवताऊं ज़रूरु हेवन में राज्य कंदा हुआ। उन्हनि जो ॾिसो गायन केतिरो आहे। तव्हां ॿारनि खे हाणे धीरज आयो न, तव्हां ॼाणंदा असांजो मर्तबो केतिरो ऊचा व कमु। असां एतिरा मार्क्स सां पास थींदासीं। हर हिकु पंहिंजे खे सम्झी त सघंदो आहे न कि फलानो सुठी सर्विस कंदो आहे। हा, हलंदे हलंदे तूफ़ान बि अची वेंदा आहिनि। बाबा त चईंदा आहिनि कि ॿारनि खे कोई बि ग्रहचारी तूफ़ान आदि न अचे। माया सृष्टि ॿारनि खे बि किराए ॾींदी आहे, त बाबा धीरज ॾींदा आहिनि। ॿार बाक़ी थोरो समय तव्हांखे सर्विस बि करणी आहे। स्थापना थी वई पोइ त वञिणो ई आहे। हिन में हिकु सेकेंड बि अॻियां पुठियां न थी सघंदो आहे। ये राज ॿार ई सम्झी सघंदा आहिनि। असां ड्रामा जा एक्टर्स आहियूं, हिन में असांजो मुख्य पार्ट आहे। भारत ते ई हार ऐं जीत जो खेल ठहियलु आहे। भारत ई पावन हुयो, केतिरी पीस प्योरिटी हुई। ये कल्ह जी ॻाल्हि आहे। कल्ह असां ई पाठ वॼायो हुयो। 5000 वर्ष जो पाठ सॼो नूंदल आहे। असां चक्र लॻाए करे आया आहियूं। हाणे पोइ बाबा सां योग लॻाईंदा आहियूं। इन सां ई खाद निकिरंदी वेंदी। बाप यादि ईंदो त वरसो बि ज़रूरु यादि ईंदो। बाबा यादि ईंदा त वरसो बि ज़रूरु यादि ईंदो। बाप सां गॾु आहे ई वरसो। पहिरियों अलफ़ खे ॼाणणो आहे। बाबा चईंदा आहिनि त मूंखे ॼाणण सां मुंहिंजे द्वारा सभु कुझु ॼाणे वेंदा। ज्ञान त ॾाढो सहज आहे, हिकु सेकेंड जो आहे। पोइ बि सम्झाईंदा रहंदा आहिनि, पॉइंट्स ॾींदा रहंदा आहिनि। मुख्य पॉइंट्स सां मनमना भव, इन में ई विघ्न पईंदा आहिनि। ख़ुदि खे आत्मा सम्झी बाबा खे निराकारी रूप में यादि करण में ई बाबा चवंदा आहिनि विघ्न पईंदा आहिनि। देह अभिमान अचण सां पोइ अनेक प्रकार जा खुटका अची वेंदा आहिनि। पोइ योग में रहण न ॾींदा आहिनि। जे भक्ति मार्ग में श्री कृष्ण जी यादि में वेंदा आहियूं त बुद्धि काॾे काॾे भॼी वेंदी आहे न। भक्ति जो अनुभव त सभिनि खे आहे। हिन जन्म जी ॻाल्हि आहे न। हिन जन्म खे ॼाणण सां कुझु न कुझु पास्ट जन्म खे बि सम्झी सघंदा आहियूं।
बाबा चवनि था त हिते बि ॿारनि जो बुद्धि जो किथे ॿाहिरि भटकंदो आहे। भक्ति मार्ग में असांखे सम्झ में न ईंदो, हिते झटि सम्झ में अची वेंदो आहे की हाणे हाणे असां शिव बाबा खे यादि करे बाबा जो सत्य त्रेता द्वापर कलयुग जी ॻाल्हियूं ॿुधाइनि था। अगरि हुनजे अलावा असांजी बुद्धि ॿियो किथे हली वई त झटि पकड़ाए में अची वेंदी आहे न, अगरि ध्यानु ॾियो त। भक्ति जो अनुभव त सभिनि खे आहे, हिन जन्म जी ॻाल्हि आहे। हिन जन्म खे ॼाणण सां कुझु न कुझु पास जन्म खे बि सम्झी सघंदा आहियूं। ॿारनि खे हॉबी थी वई आहे बाप खे यादि करण जी। जेतिरो यादि कंदा ओतिरो ख़ुशी वधंदी आहे। साथ साथ दिव्य अलौकिक कर्म बि करणा आहिनि। साथ साथ असांखे दिव्य अलौकिक कर्म बि करणा आहिनि। तव्हां ब्राह्मण आहियो न, तव्हां सत्यनारायण जी कथा अमर कथा ॿुधाईंदा आहियो। मूल ॻाल्हि हिकु आहे जंहिंमें सभु कुझु अची वेंदो। यादि सां ई विक्रम विनाश थी वेंदा आहिनि। बाबा जी यादि सां ई विक्रम विनाश थी वेंदा आहिनि। इहे हिकु ई हॉबी रूहानी आहे, बाबा खे यादि करण की न। दुनिया में बुद्धि जो छा लॻायूं, भल आए दिन ये दुख, ये प्रॉब्लम। ॾिसो माण्हू त सोचनि था कि हर प्रॉब्लम में माण्हू भॻवान खे यादि कंदा आहिनि, पर बाबा असांखे चवनि था सभु कुझु भुलिजी करे मूंखे यादि करो। छो जो हिन प्रॉब्लम में वञण सां थोरी कुझु थींदो। बाबा जी यादि जी शक्ति सां ई शक्ति ईंदी, सल्यूशन बि थींदो, शक्ति बि ईंदी। बाबा सम्झाईंदा आहिनि कि नॉलेज त ॾाढी सहज आहे ऐं बाबा त चईंदा आहिनि थियणो ई आहे। बाबा न चईंदा आहिनि बांदेली वेंदियूं आहिनि त चईंदा आहिनि बाबा मारदा आहिनि। बाबा चईंदा आहिनि तव्हां बसि मुंहिंजी यादि में रहो। हीअं न कि बाबा उन्हनि सां वञी करे विड़े, उन्हनि खे चए न मारो न चईंदा तव्हां सहन करो, मां तव्हांखे शक्ति थो ॾियां। मतिलबु केॾो शिव बाबा बि बंधन में बंधल आहिनि ऐं बाबा चईंदा आहिनि तव्हांजा हिसाब किताब आहिनि। तव्हां बि उन्हनि खे कंहिं जन्म में ईअं मारियो आहे त उहा बि तव्हांखे हीअं मारदा। तव्हां बि उन्हनि खे कंहिं जन्म में ईअं मारियो आहे त उहा बि तव्हांखे ईअं मारदा। त तव्हां बाबा जी यादि में रहंदव त उहो कटिजी वेंदो, है न। बाबा खे कटण जी शक्ति आहे। ड्रामा में रावण राज्य अचिणो ई आहे त रावण में जो दुख परेशानी ईंदी उन जे लाइ माण्हू भॻवान खे यादि कंदा आहिनि त उन्हनि खे शक्ति मिलंदी आहे। त हाणे असांजे जीवन में जो बि प्रॉब्लम ईंदी उन में असां बाबा खे यादि करे उन प्रॉब्लम खे पार करे वठंदासीं, उन शक्ति खे यूज़ करे। पोइ भक्ति मार्ग में जॾहिं रावण राज्य शुरू थींदो पोइ माण्हुनि खे जो बि इहा प्रॉब्लम ईंदी उन प्रॉब्लम में माण्हू असां जीअं हाणे बाबा खे यादि करे बाबा जे ज्ञान जे पॉइंट सां हुन प्रॉब्लम खे पार कयो आहे त उहो भक्ति मार्ग में जीअं हिकु कथा ठही वेंदी। पोइ माण्हू चईंदा ईअं करो त ठीकु थी वेंदो। त रावण राज्य बि अचिणो आहे लेकिन बाबा पंहिंजो पूरो भक्ति मार्ग जो कम बि हाणे ई करे था वञनि कि हाणे जी विधि सां असां बाबा खे यादि करे ज्ञान गुण शक्तियुनि खे यूज़ करे उन प्रॉब्लम खे सॉल्व कंदा आहियूं, उन पार कंदा आहियूं। उन अनुसार भक्ति मार्ग में द्वापर युग खां या जॾहिं बि उहो प्रकार जो दुख शुरू थींदो त माण्हू हुन विधि खे अपनाए करे हुन प्रॉब्लम सां पार थी सघंदो। त बाबा चवनि था कि बाबा खे यादि करण जी हॉबी हुजणी खपे। जेतिरो यादि कंदव ओतिरी ख़ुशी वधंदी। साथ साथ दिव्य अलौकिक कर्म बि करणा आहिनि। तव्हां ब्राह्मण आहियो, तव्हां सत्यनारायण जी कथा अमर कथा ॿुधाईंदा आहियो। मूल ॻाल्हि हिकु ई आहे जंहिंमें सभु कुझु अची वियो।
यादि सां विक्रम विनाश थींदा। इहे हिकु ई हॉबी आहे रूहानी। बाबा सम्झाईंदा आहिनि की नॉलेज त ॾाढी सहज आहे। कन्याउनि जो नाम बि ॻायल आहे न, अदर कुमारी, कुंवारी कन्या। कुंवारी जो नाम सभिनि खां बालो आहे। उन्हनि खे कोई बंधन न आहे। अदर कुमारी, कुंवारी कन्या। कुंवारी जो नाम बालो आहे, छो जो कुंवारी कन्याउनि खे कोई बंधन न हूंदो आहे। उन्हनि खे उहो पतीस त विकारी ठाहे छॾींदो आहे न। इहे बाबा त स्वर्ग में वठी वञण लाइ श्रृंगारदा आहिनि आत्माउनि खे, स्वीत सागर में वठी वेंदा आहिनि। बाबा चवंदा आहिनि हिन पुरानी दुनिया खे, पुरानी देह से बिल्कुलु भुलिजी वञो। आत्मा चवंदी आहे की असां त 84 जन्म पूरा कया, हाणे पोइ बाबा सां पूरो वरसो वठंदासीं। हिमत रखंदा आहिनि, पोइ बि माया सां लड़ाई त आहे ई न। अॻियां त इहे बाबा आहे, माया जे तूफ़ान जास्ती हिननि वटि ईंदा आहिनि, ब्रह्मा बाबा वटि। ॾाढा अची करे पुछंदा आहिनि की बाबा असांखे ईअं थींदो आहे। बाबा ॿुधाईंदा आहिनि की ॿार हा, इहे तूफ़ान त ज़रूरु ईंदा, पहिरियों त मूं वटि ईंदा आहिनि, अंत में सभु कर्मातीत अवस्था खे पाए वठंदा। इहे कोई नई ॻाल्हि न आहे, कल्प पहिरियों बि थियो हुयो, ड्रामा में पार्ट वॼायो हुयो, हाणे वरी वापसि घर हलणो आहे। ॿार ॼाणंदा आहिनि इहे पुराणी दुनिया नर्क आहे न। चवंदा बि आहिनि इहे लक्ष्मी नारायण खीर सागर में रहंदा हुया। इन्हनि जे मंदर केतिरा सुठा सुठा ठाहींदा आहिनि न। पहिरियों मंदरु ठाहियो हूंदो त खीर दूध जो बि तालाब ठाहे करे विष्णु जी मूर्ति खे विहारियो हूंदो। ॾाढा सुठा सुठा चित्र ठाहे करे चवंदा हुआ, पूजा आदि कंदा हुया। हुन समय त ॾाढो ई सस्ताई हुई न। बाबा जो त सभु ॾिठल आहे, ब्रह्मा बाबा जो। मतिलबु ब्रह्मा बाबा जे समय एॾी सस्ताई हुई त माण्हू ईअं पूजा कंदा हुया त जॾहिं शुरू थियो हूंदो त छा थियो हूंदो। बराबरि इहो भारत केतिरो पवित्र हुयो न, खीर सागर हुयो, दूध घी जी जीअं नदियूं हुयूं। हीअ त महिमा ॾिबी आहे। स्वर्ग जो त नाम वठंदे ई मुख में पाणी ईंदो आहे। तव्हां ॿारनि खे हाणे ज्ञान जो टियों नेत्र मिलियो आहे, जो बुद्धि में सम्झ आई आहे। बुद्धि हली वेंदी आहे पंहिंजे घर, पोइ स्वर्ग में ईंदा आहियूं, हुते सभु कुझु नयो ई नयो हूंदो। बाबा श्री नारायण जी मूर्ति ॾिसी ॾाढो ख़ुशि थींदा हुया, ॾाढो प्यार सां रखंदा हुया। ईअं न सम्झंदा हुया की असां ईअं ठाहींदासीं। इहे ज्ञान त हाणे बाबा सां मिलियो आहे। तव्हां ब्रह्मांड ऐं सृष्टि जे आदि मध्य अंत जो ज्ञान तव्हांखे आहे। ॼाणंदा आहियो की असां कीअं चकर लॻाईंदा आहिनि न। कल्ह बाबा चई न की आकाश जेतिरो ब्रह्मांड बि वॾो वॾो आहे। जीअं हिन सृष्टि ते साकारी दुनिया आहे, उहा निराकारी दुनिया आहे। वैसे त बाबा चवंदा आहिनि आत्मा खे थोरी सी जॻह खपे, लेकिन जो रोशनी आहे, जो शक्ति आहे शिव बाबा में, त हुन अनुसार सोचो अगरि कोई आत्मा, वैसे त बाबा चवंदा आहिनि हिन में छा बुद्धि लॻाइणी, बाबा खे यादि करो। पर अगरि कंहिंखे करिणो आहे त उहो बि हुन में सोचे भई कीअं हूंदो। बाबा चवंदा आहिनि की हाणे तव्हांखे सभु कुझु मालूम पियो आहे न, ब्रह्मांड पूरो कीअं असां सृष्टि में पार्ट वॼाईंदासीं, त असांजे जीवन में जो विघ्न ईंदा आहिनि न, उहो बि ज़रूरी आहे। छो जी हाणे असां हुन रावण जे विघ्ननि खे बाबा जी ज्ञान गुण शक्तियुनि सां जीअं पार कंदासीं न, उहो भक्ति मार्ग में माण्हू पार कंदा। असां हिते हिकु पार कंदासीं, हुते केॾी माण्हुनि खे मदद मिली। श्री द्वापर युग खां रावण राज्य बि अचिणो ई आहे। बाबा चवंदा आहिनि की ॼाणंदा आहियो की असां कीअं चकर लॻाईंदासीं। बाबा असांखे राज्य सिखलाइनि था। तव्हां ॿारनि खे ॾाढी ख़ुशी हुजणी खपे। बाक़ी थोरा समय आहे, शरीर खे कुझु न कुझु त थींदो ई रहंदो आहे। हाणे इहे तव्हांजो अंतिम जन्म आहे, हाणे तव्हांजा सुख जा ॾींहं ईंदा आहिनि। ड्रामा प्लान अनुसार ॾिसंदा आहियो की विनाश साम्हूं बीठो आहे। तव्हांखे टियों नेत्र मिलियो आहे, मूल वतन, सूक्ष्म वतन, स्थूल वतन।
असां पंहिंजे टे नेत्र सां मूल वतन बि ॾिसी सघंदा आहियूं। हिन सृष्टि जे साकारी दुनिया में कुझु बि हुजे साम्हूं, लेकिन असां पंहिंजे बुद्धि योग सां परम धाम में बाबा सां गॾु बि ख़ुदि खे अनुभव कंदा आहियूं। उस सूक्ष्म वतन में भी बाप दादा सां गॾु ख़ुदि खे अनुभव कंदा आहियूं, है न। फ़रिश्ते जे रूप में असां बाप दादा सां गॾु वेठा आहियूं। पोइ हिन स्थूल वतन में भी असां ख़ुदि खे अनुभव कंदा आहियूं, है न। सुठी रीति ॼाणंदा आहियूं सुदर्शन चक्र तव्हांजी बुद्धि में फिरंदो ई रहंदो आहे। ख़ुशी थींदी आहे न, हिन समय असांखे बेहद जो बाप टीचर ठही पढ़ाईंदा आहिनि, परंतु नई ॻाल्हि हुजण जे कारण घड़ी घड़ी भुलिजी वेंदा आहिनि। न त बाबा चइण सां ई ख़ुशी जो पारो चढ़ी वञे न। बाबा चइण सां ई मुंहिंजो बाबा, केॾी ख़ुशी थींदी आहे, केॾो हल्कोपन थी वेंदो आहे, केॾो अंदरि गदगद थींदो आहे। राम तीर्थ कृष्ण जो भॻत हुयो त कृष्ण जे दर्शन जे लाइ केतिरो कंदो हुयो, हुनखे साक्षात्कार थियो ऐं ख़ुशी थी वई, परंतु हुन सां कुझु मिलियो त न, है न। हुते त तव्हां ॿारनि खे ख़ुशी बि आहे। आशू जी ॼाणंदा आहियो 21 जन्मनि जे लाइ असांखे केतिरो ऊच पद पाईंदा आहियूं। 3 हिसा त तव्हां सुखी रहंदा आहियो न। अगरि अधु अधु थिए पोइ त फ़ाइदो ई न। तव्हां 3 हिसा सुख में रहंदा आहियो। तव्हां जहिड़ो सुख कोई ॾिसी न सघे। तव्हांजे लाइ त सुख जो अपार आहे। महान सुख में त दुख जो पतो न लॻंदो आहे न। संगम ते तव्हां महान सुख में त दुख जो पतो ई न लॻंदो आहे। संगम ते तव्हां ॿिन्हिनि खे ॼाणंदा आहियो कि दुख ऐं सुख छा थींदो आहे। असां दुख खां सुख में वञूं था। मुंहुं आहे असांजो ॾींहुं तरफ़, लत आहे असांजी राति तरफ़। हिन दुनिया खे लत मारणी अर्थात बुद्धि सां भुलिजणो आहे। आत्मा ॼाणदी आहे कि असां हाणे वापसि घर वेंदासीं। ॾाढो पाठ वॼायो, ईअं पाण सां गॾु ॻाल्हियूं करणियूं आहिनि। हाणे जेतिरो बाप खे यादि कंदा ओतिरो ई कट निकिरंदी। जेतिरो बाप जी सर्विस में रही समान ठाहींदा ओतिरो ई बाप जो शो कंदा। जेतिरो बाप जी यादि में रही समान ठाहींदा हर हिक खे, ओतिरो ई बाप जो शो कंदा। बुद्धि में आहे हाणे घर वञिणो आहे त घर खे बि यादि करिणो खपे न। पुराणो मकान किरंदो रहंदो आहे। हाणे छा नयो मकान, छा पुराणो मकान। राति ॾींहं जो फ़र्क़ु आहे न। हाणे छा नयो मकान, काथे पुराणो मकान। राति ॾींहं जो फ़र्क़ु आहे। इहे त हूबहू विश्व वैतरणी नदी आहे। हिक ॿ खे मारदा झगड़दा रहंदा आहिनि। बाक़ी बि बाबा आहिनि त ॾाढी लड़ाई शुरू थी वई आहे। अगरि स्त्री विकार न ॾींदी आहे त केतिरो तंग कंदा आहिनि, केतिरो मथो मारदा आहिनि। कल्प पहिरियों बि अत्याचार थियो हुयो। हाणे जी ॻाल्हि आहे न। ॾिसंदा आहियो कि केतिरो पुकारदी आहिनि। हूअ ई ड्रामा जो पाठ वॼे थो। इहा बाबा ॼाणे ऐं ॿार ॼाणे, न ॼाणे कोई। अॻियां हली सभिनि जो आहे। अॻियां हली सभिनि खे सम्झणो आहे। ॻाईंदा बि आहिनि पतित पावन सर्व जो सदगति दाता हिकु बाबा आहे। पतित पावन सर्व जी सदगति दाता हिकु बाबा आहे। तव्हां कोई खे बि सम्झाए सघंदा आहियो कि भारत स्वर्ग ऐं नर्क कीअं ठहींदो आहे। ॿियो त असां तव्हांखे सॼे वर्ल्ड जी हिस्ट्री जोग्राफी सम्झायूं। तव्हां कोई खे बि सम्झाए सघंदा आहियो कि भारत स्वर्ग ऐं नर्क कीअं ठहींदो आहे। अचो त असां तव्हांखे सॼे वर्ल्ड जी हिस्ट्री जोग्राफी सम्झायूं। ये बेहद जी हिस्ट्री जोग्राफी ईश्वर ही ॼाणे। ईश्वर जा तव्हां ॿार ॼाणो। केॾो ज्ञान आहे असां में। पवित्रता सुख शांति जी कीअं स्थापना थींदी आहे। हिन हिस्ट्री जोग्राफी खे ॼाणण सां त सभु कुझु ॼाणे वेंदा आहियूं। बेहद जे बाप सां ज़रूरु बेहद जो वरसो मिलंदो न। इहे अची करे सम्झो। टॉपिक ॾाढी आहे।
हितां ॿारनि जो त हाणे दिमाग़ पुर थी वञिणो खपे। ख़ुशी जो केतिरो पारो चढ़णो खपे, ख़ुशी जो केतिरो पारो चढ़णो खपे। सॼी नॉलेज तव्हां ॿारनि वटि आहे न। नॉलेज जो बाबति सां नॉलेज मिले थी, पोइ असां वञी करे लक्ष्मी नारायण ठाहींदासीं, हुते पोइ इहा नॉलेज कुझु बि न हूंदी। केतिरे गुए सम्झण जी ॻाल्हियूं आहिनि। ॿार सीढ़ी खे सुठी रीति सम्झी विया आहिनि न, त इहे चकर 84 जो हाणे मनुष्य खे बि क्लियर करे सम्झाइणो आहे। असांखे हाणे स्वर्ग व पावन दुनिया, इनखे कोई स्वर्ग व पावन दुनिया थोरी चईंदासीं। सतयुग अलॻि, कलयुग अलॻि चीज़ आहे। इहो चक्र कीअं फिरंदो आहे, इहे सम्झाइण में सहज आहे। सम्झाइणी सुठी लॻंदी आहे, परंतु पुरुषार्थ करे यादि में रहे इहे ॾाढनि सां न थी सघंदो। अच्छा, मीठे मीठे सिकल ते ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सारी न पुरानी देह दुनिया खे बुद्धि सां भुलिजी बाप ऐं घर खे यादि करिणो आहे। सदा हिन ख़ुशी में रहणो आहे कि हाणे असांजे सुख जा ॾींहं आया की आया। ॿियो आहे नॉलेज जो बाप सां नॉलेज मिली, उनजो सिमरन करे दिमाग़ खे पुर रखणो आहे। देह अभिमान में अची करे कॾहिं बि कंहिं प्रकार जो गुटको न खाइणो। वरदान सदा हिकड़ सिद्धि जे तख़्त ते विराजमान रहण वारे बाप जे दिलि तक नशीन ठहणो। सभी सां श्रेष्ठ तख़्त बाप जो दिलि तख़्त नशीन थियणो आहे। लेकिन हिन तख़्त ते वेहण लाइ असांखे अचल अड़ोल हिकड़ स्थिति जो तख़्त खपे। हिकड़ अचल अड़ोल स्थिति, अगरि हिन स्थिति जे तख़्त ते स्थित न थींदव त बाप दादा जे दिलि रूपी तख़्त ते स्थिति न थी सघंदव, स्थित न थी सघंदव। हिन लाइ पंहिंजे भ्रुकुटी जे तख़्त ते अकाल मूरत ठही वञो। हिन तख़्त ते बार बार डगमग न थियो त बाप दादा जे दिलि तख़्त ते विराजमान थी वेंदो। जॾहिं असां अचल अड़ोल हिकड़ स्थिति जे तख़्त ते पंहिंजी भ्रुकुटी जे तख़्त ते सुठी रीति स्थित थी वेंदासीं त असां बाप दादा जे दिलि तक नशीन थी वेंदासीं। बार बार डगमग न थिए। स्लोगन आहे शुभ चिंतन द्वारा नेगेटिव खे पॉजिटिव में परिवर्तन करो। अव्यक्त इशारो आहे। ब्रह्मा बाप पंहिंजे हर ॿार जे चहिरे ते हिकु त सदा रूहानियत जी मुस्कुराहट ॾिसणु चाहींदा आहिनि। रूहानियत जी मुस्कुराहट। ॿियो मुख सां सदैव मधुर बोल ॿुधणु चाहींदा आहिनि। हिकु शब्द बि मधुरता जे बिना न हुजे। चहिरे ते रूहानियत हुजे, मुख में मधुरता हुजे। चहिरे ते रूहानियत हुजे, मुख में मधुरता हुजे। मन बुद्धि में सदा शुभ भावना, रहमबल भावना, दातापन जी भावना, क्षमा भावना हुजणी खपे। हर कदम में फॉलो फादर हुजे। इहे पालना जो रिटर्न आहे। बाप दादा जो असांखे एॾो श्रृंगारियो अथई, एॾी पालना ॾिनी अथई, हुनजो रिटर्न छा आहे? सदा हर्षित मुख, सदा बोल मधुर बोल, चेहरे में रूहानियत, मुख में मधुरता, मन बुद्धि में सदा शुभ भावना, क्षमा भावना, रहम भावना, दातापन जी भावना हुजे। हिकदमि एॾो ज्ञान वठो ऐं हुनजी रिज़ल्ट इहा हुजणी खपे त इहे रिटर्न ॾियणु थी वियो। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।